राव जी ऑफिशियल स्टूडियो में आप सब रो घणो घणो मानूं स्वागत है दोस्तों। और आज आपने बहुत ही बढ़िया पौराणिक बात सुणावां दोस्तों, कि हर बात रा लारे कारण हा, कारण बिना संसार में कोई घटना घटित नहीं हुई। तो लंका क्यों जली, हनुमान जी महाराज ने लंका क्यों जलाई, लंका ने कुण बसाई और किण टेम में लंका रो निर्माण होयो, किण टेम रे मायने उद्घाटन होयो, कुण लंका ने बसाई, कुण निर्माण करियो और आ चर्चा गिरे कठूं चालू हुई और कांई मामलो बणियो जणा लंका ने बनाणी पड़ी। इतनी सुंदर सोने री लंका कुण बनाई, कीकर बनाई? और बाद रे मायने जो रावण है, जो पुलस्त वंश रे मायने हो, ब्रह्मा रो पुत्र हा पुलस्त ऋषि, पुलस्त ऋषि रा पुत्र विशेषरवा ऋषि, और विशेषरवा री अलग अलग राणियों, पहली राणी रो पुत्र कुबेर जी, जको देवता रा धन धान्य रा दाता खजानची है, और दूसरी राणी रा रावण कुंभकर्ण ए है, तीसरी राणी जकना बले खर दूषण शूर्पणखा बे हा। पुलस्त ऋषि री, विश्रवा ऋषि री कई राणियां ही, जकां नूं अलग अलग लंका में पूरी असुर जाति है, जको पुलस्त ऋषि रो वंश हो। तो लंका रो निर्माण कीकर हुयो, कुण करायो, किण टेम करायो, कुण उद्घाटन करियो, और देखो, बनाई कुण ने बिण मायने घर ने बनायो कुण, इण मायने रेवणी मौज कुण ही लीवी। तो आ बहुत ही वार्ता, बहुत ही ऐतिहासिक बात पहुंचे दोस्तों, बड़े ध्यान हूं सुणजो, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है दोस्तों। मने ध्यान है कि आज री समय में ज्ञान री बातां माथे व्यू बिल्कुल कम आवे और बातां भी कम चले दोस्तों, मगर करूँ कांई, मारो नेचर ही इण हिसाब रो है। मारो ही प्रयास ओ ही रेवे कि मैं आपने अच्छी हूँ अच्छी ज्ञान री बात हूँ परिचित कराऊँ और समय समय रे टेम टेम रे माथे आपने मैं हंसी मजाक री भी बातां चढ़ावतो रहूँला। सब प्रकार रा मारे चैनल माथे श्रोता है तो आप रो सब प्रकार रो मनोरंजन करतो रहूँला। तो सुणो बहुत ही बढ़िया ज्ञान री बात, हुंकारो देवे विकास। तो विक जी, कांई बात बणी है। अरे सा। शंकर भगवान कैलाश रे मायने बैठा माला फेरता, तपस्या करता। अरे। तो सृष्टि रे मायने हैंगो पहला है तीन ही देव पैदा हुया, ब्रह्मा, विष्णु और महादेव। अरे। तो विक जी, बाद रे मायने तीनों देवता रा और अलग अलग विवाह शादी लेन देन हुया। अरे। और तीनां ने सृष्टि रो अलग अलग काम हूंपियो। अरे। ब्रह्मा जी ने उत्पत्ति, विष्णु ने पालन पोषण, शंकर ने सार मार रो काम हूंपियो। अरे। ब्रह्मा जी ब्रह्मलोक सत्यलोक रे मायने आपरो रिवास कर दियो। विष्णु भगवान री दो जगह रहने री, एक तो स्वर्ग लोक में बैकुंठपुरी, जो हमेशा बैकुंठ नाथ बाजे, विष्णु भगवान बैकुंठ में रेवे। अरे। और दूसरो आसन हो विष्णु भगवान रो कठे, क्षीर सागर रे मायने। अरे। और क्षीर सागर रे मायने शेष नाग रे माथे विष्णु भगवान हूता रेवता। अरे सा। तो एक दिन आपने को एड़ो मामलो बणियो, घूमता घूमता और महादेव रो आसन हो कैलाश पर्वत रे माथे। अरे। हमें विक जी, कैलाश रे माथे बैठा महादेव शंकर डोकरो माला फेरे। अरे। और नांदेश्वर जी पार्वती जी हगळा सेवा रे मायने लागोड़ा है। अरे। और एक दिन भगवान की कृपा हुई, नारद जी आय गया है। नारद जी महाराज घूमता घूमता आया और पार्वती ने देखकर बोली, पार्वती, कैलाश में तो तू हमेशा रेवे है। अरे। और कदी थारे देराणियां जेठाणियां मिलने हथी करने गी के नहीं गी? अरे। पार्वती जी बोलिया, भाई, मारे तो महादेव जी री सेवा ही घणी है। अरे। और पछे सिंह री सेवा, नांदी री सेवा, और मैं तो मारे सेवा सेवा हूँ पूग निटाक करूँ। है के सेवा सेवा हूँ पूग निटाक हूँ। बोलिया, खाली सेवा भी की नी वे, सेवा तो करनी पड़े, से टेम माथे पति परमेश्वर वे, भगवान बराबर वे। अरे। पण अठी उठी री दुनिया रे माथे भी नजर राखणी चाहिए। अरे। और अठी उठी जावां आवां जणे दो बात संसार री नवी हुणां, नवी रचना देखां हां। अरे। तो खाली कैलाश में मती बैठा रो, थां ई थोड़ा अठी उठी घूम बकरो, मनोरंजन ई वे बकरे। और महादेव डोकरो तो पल लगार बैठे जको घंटे भी उठ जा, 4 घंटे भी नी उठे। और जचे तो 12-12 साल तक ही पल खोले को नहीं। तो जिण टाइम में देखणो भाई, हमें महादेव जी 2-4 घंटे री माला में बैठा है। अरे। उण टाइम में थे ही अठी उठी घूमी आवणा, पग मोकळो करी आवणो। इतो अठी उठी घूमियो कहे नी भाई, आदमी रो जीव भी होरो रेवे और शरीर ही स्वस्थ रेवे। अरे। अब नारद जी पूगा जको विक जी, एड़ी बात पार्वती जी रे दिमाग में फिटकार दी है। हमें फिट करी तो पार्वती सोचियो के चालो जणा आपां बैकुंठपुरी हालां। अरे। अर बैकुंठ में बैकुंठनाथ भगवान विष्णु विराजमान है। अरे। और लक्ष्मी जी हमार बे कांई है, क्षीर सागर में रेवे कोनी, हियाळो है, सर्दी पड़े। अरे। इणे वास्ते बैकुंठ में रेवा से, जो हालो आपां बैकुंठ में मिलण आवां। आ में विक जी लक्ष्मी जी मिलणे रे वास्ते और पार्वती जी कैलाश पर्वत हूँ आपणे को रवाने हो गया है। आ बे रवाने हुया विक जी, जर कूचा जर मजला, अर बहता बहता आपणे को आकाश मार्ग हूँ विमान चढ़णे वास्ते। अरे। आज पार्वती जी उण विमान रे मायने बैठा, अर विमान ले जार सीधो स्वर्ग लोक रे मांय उतार दियो है। आ में विक जी स्वर्ग लोक रे मायने विमान भगवान विष्णु रे बैकुंठ रे गेट माथे उतारियो। अरे। उतार गेट रे माथे विमान, अर जाई परा'र दरवाजो बजायो, लक्ष्मी आडो खोल, लक्ष्मी आडो खोल, लक्ष्मी आडो खोल। अरे। आ में विक जी लक्ष्मी, लक्ष्मी आवाजां लगाई, अर मायने लक्ष्मी जी आपरे घरे काम काज धंधे में लागोड़ा हा। अरे। अर बा पार्वती री आवाज हुण ली है। पार्वती जी री आवाज हुणी तो आवाज तो पछे एक दूसरे री ओळखता ही आप पछे परिवार हो विक जी। अरे। और एक दूजे हूँ आपां हमेशा मिलता जुलता रहां, जणा भली रात रा हेलो करे तो ओळख लेवां। आ में बारा ऊभा रे पार्वती जी आवाजां लगाई तो लक्ष्मी जी आवाज तो ओळख ली विक जी, पण आडो खोलियो को नहीं। आ में पार्वती जी पगां माथे ऊभा ऊभा विक जी अडीके। अरे। हमें ही आडो खोले, हमें ही आडो खोले, कई दूर अडीकिया, पण लक्ष्मी जी आडो खोलियो को नहीं। आ में विक जी घंटों भर पगां माथे पार्वती जी ऊभा रिया, पण लक्ष्मी जी ठा तो पड़गी पार्वती है, पण जाण कर आडो खोलियो को नहीं। आडो नी खोलियो, उण टेम में पार्वती जी रे रीस एड़ी री झाळ चोटी, और चोटी री रीस ही जको विक जी आसमानां चढ़ गी है। मन में सोच्यो रे भाईड़ा, बात तो बिल्कुल दुनिया कहे जको सही है। अरे। के आदमी ने कठी बिना मान मनवार और बिना बुलाया कोई भी आदमी किणी घरे जावे विक जी। अरे। जणा उणो घणो आव आदर अन मान सम्मान वे को नहीं। पार्वती जी रे बठे अकल ठिकाणे आई और आत्म ज्ञान मंथन विचार करियो के भाई लारले जलम रे मायने मैं सती ही। अरे। और राजा दक्ष री कन्या, म्हारे पिता यज्ञ करियो। अरे। हगळी बहनां ने, दूजा ने, बहनोइयां ने, देवता ने, सबां ने बुलाया। अरे। और म्हाने महादेव जी ने निमंत्रण दियो को नहीं। और फिर भी मैं महादेव जी रे पालता पालता मना करता बठे पिता रे यज्ञ में गई। अरे। पण बठे आव आदर कुणी करी को नहीं। आ कोई नी कयो के भाई सती तू आव, माँ के बाप के बहना के विक जी कोई बतलाई को नहीं। जणा पार्वती जी ने उण टेम में सती ने रीस आई बाप पिता रे माथे, दक्ष माथे, माँ माथे, बहना माथे, जणा अग्नि में जळन खत्म हुई। अरे। अब उण टेम में पार्वती जी होचे रे भाईड़ा, जे नारदिया रे कहता कहता आपां कैलाश नी छोड़ता। अरे। और अठे बैकुंठ लक्ष्मी मिलणे वास्ते नी आवता नी, तो आपणी तो कदर कायदो घटतो को नहीं। इणे वास्ते बडेरा कियो और एक भजन में विक जी लिख्यो के दगा किसी का सगा नहीं, अजमा के देख लो। अरे भाई बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। देख लो। कवि लिख्यो कि भाई बिना बुलाया आदमी री कोई कदर नी है। अरे। जको बिना बुलाया आवे नी, बिणी एड़ी ज आदर हुया करे। बिना बाद में कांई विक जी अगले आदमी रो प्रेम देखियो जावे। अरे। अगले रे आत्मा चोखी है और दिल साफ है, अंतस सही है और प्रेम है मन में, उण घरे तो जे बिना बुलाया जाता रहा तो मान सम्मान घणो ही वे। अरे। और जिकणे मन में अपणे प्रति कोई आत्मा में भाव नी वे, खुशी नी वे, तो उण घरे जाणे में ही कोई मतलब को नहीं। कवि कयो, बिना मान मनवार पर घर पग नहीं मेलणो। मेलणो। भाई बिना मान मनवार किणी घरे पग नी देणो चाहिए। अरे। और बिना बुलाया जावे विक जी, जणा बिने बेड़ी इज्जत न बेड़ी मान मिले, घणो मान मिले को नहीं। जणा कवि दूवे रे मायने कांई कयो है के आव नहीं आदर नहीं रे नहीं नैणां में नेह। अरे भाई जिण घर कदे नी जाविए, चाहे कंचन बरसो मेह। मेह है। कंचन नाम होने ने के विक जी, चाहे उण घर में होने री मोहरां बरती वे, होने री बरसात होती वे नी, तो ही बिना बुलाया और बिना मान मनवार आदमी ने किणी घरे पग नी मेलणो। अरे। जकणे मन रे मायने मिनख री कोई निरख नी है। अरे। जणा कयो आव नहीं आदर नहीं, नहीं नैणां में नेह। अरे भाई, जिण घर कदे नी जाविये, चाहे कंचन बरसो मेह। मेह। तो उण ऊपर बिगजी दूसरे कवि रे मायने कवि कयो। अरे। कि आव घणो, आदर घणो। अरे। जिण आदमी रे दिल रे मायने आव ही घणो ही वे, आदर ही घणो ही वे, उण घरे जे आपां बिना बुलाए जाता रहां तो ही कोई ऑब्जेक्शन वाली बात को नहीं। आव घणो, आदर घणो, घणो नैणां में नेह। अरे भाई, जिण घर सदा ही जाविये रे, चाहे पत्थर बरसो मेह। अरे सा। आव आदर घणो ही वे, बठे भले पत्थर रो मेह बरसे नी, तो ही जाते रहणो, और आव आदर नी वे जठे कंचन बरसे तो ही जाणो को नहीं। तो पार्वती विचार करियो, भाई आ लक्ष्मी है। अरे। माया में फाटोड़ी है, और अणने इणा पति है तो विष्णु भगवान जको रक्षा मंत्री। अरे। भाई आज बिगजी जको देश रो रक्षा मंत्री वे, बिणो कितो पावर वे। अरे। तो ज्यूं तीनूं देवता रे मायने गृह मंत्रालय तो है शिव जी महाराज कने, और रक्षा मंत्रालय है विष्णु भगवान कने। अरे। क्योंकि पूरी दुनिया, पूरी प्रजा री रक्षा करणे रो भार है जको हगळो विष्णु भगवान ने दियोड़ो है। तो पार्वती होचियो के आं कने रक्षा मंत्रालय है। अरे। और माया घणी है तो खुद लक्ष्मी है। अरे। बेवे जठे मोहरां भरे, हीरा भरे, पन्ना भरे, भंडार भरिया। और आ एकली धणियाणी पूरी सृष्टि ने पूरवे और पूरी दुनिया ने देवण आली है भाई, इने कोई कमी है को नहीं। क्योंकि बिगजी कमी क्यों नी है कि लक्ष्मी तो बा खुद लक्ष्मी है। अरे। जणा आपां हगळी संसार पूरी दुनिया आपां लक्ष्मी जी री पूजा करां। दियाळी रे दिन लक्ष्मी जी ने मनावां। अरे। के हे माता लक्ष्मी जी, आप अन्न धन माया भंडार भरिया राखजो, जको भाई म्हारे जिंदगी में कमी रेवे को नहीं। तो लक्ष्मी जी है जको कांई है बिगजी क्षीर सागर समुद्र री बेटी है, समुद्र मूं पैदा हुयोड़ी है। अरे। 14 रतन निकलिया जकां रे मायनूं लक्ष्मी पैदा हुयोड़ी है। अरे। तो एक समय समंदर रे मायने रेवण आला ही शंख और सीप है जकां री आपस रे मायने झगड़ो वेगो। अरे। क्योंकि सीप है जकी समुद्र मूं पैदा हुयोड़ी, शंख ही समुद्र मूं पैदा हुयोड़ो। अरे। जणा सीप ही जको शंख ने पूछ्यो कि भाई तू आंटो कीकर है? अरे। थारो ही तो पटीज्योड़ो घणो, थारे गांठां घणी पड़ियोड़ी है। अरे। कांई कारण है, थारी इती गांठां कीकर पड़ी? जणा वो बिगजी शंख बोलियो, भाई मैं म्हारे दुख हूं म्हारे गांठां पड़ियोड़ी को नहीं। अर म्हारे बजू मैं पटीज्योड़ो नी हूं, मैं म्हारे परिवार रे बजू दुखी हूं। अरे। इंसान आज री टेम में बिगजी जितो खुद रे दुख दुखी नी है नी। अरे। जितो दूसरा रे बजू दुखी है। दूसरा ने सुखी देखकर इंसान दुखी हो जावे, हालांकि दुख नी होणो चाहिए। अरे। आ ई सोच लो भाई, इणे कर्मां रो इणे मिले ना, अपणे कर्मां रो अपणे मिले। अरे। तो शंख सीप ने कियो, सीप मैं म्हारे दुख दुखी नी हूं, म्हारे परिवार हूं दुखी हूं। अरे। तो देखो शंख आपरो केड़ो परिवार बतायो बिगजी, के तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बींद के नथ भरी। अरे। शंख कयो, सीप म्हारे ओ दुख है कि तात केवे पिता ने। अरे। म्हारा पिताजी है जको बहुत बड़ा समंदर है रत्नाकर, पण पाणी खारो, चिड़िया मरे जेड़ो, कोई पिए को नहीं। जणा मने दुख है कि म्हारा पिता मोटो घणो ही है, पण पाणी काम रो को नहीं। तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बींद के नथ भरी है। भ्रात केवे भाई ने, म्हारो भाई है घणो ही मोती। अरे। पण बिने लोग बिचूं छेद कर पो परो नथ में घाल लेवे। जणा मने दुख होयोड़ो, म्हारे भाई ने हर कोई लोग नाक री नथ में लटकायोड़ा फिरे। अरे। जणा बी बात रो मने दुख होयोड़ो है। तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बींद के नथ भरी है। आ लक्ष्मी जो भली जो भगनी, एक संतान को क्यों नी भरी है? अरे सा। शंख कियो, लक्ष्मी घणी म्हारी बहन है, पण आ एक ठाई एक जगह रेवे को नहीं। आ ई द्वारन द्वारन घर घर भटकती रेवे, एक जगह नी टिके, जणा मने इण बात री बड़ी रीस है। अरे। आ लक्ष्मी जो द्वारन द्वारन जो सुख देत निवास करी है। अरे। चंद्र के बीच कलंक लगियो, चंद्रमा जी भी समुद्र मूं पैदा हुयोड़ो है। अरे। जको भगवान शिव जी लिलाड़ रे माथे राखे बिगजी। अरे। आपां शिव जी भगवान रो फोटो देखां, शंकर भगवान रो, जणा लिलाड़ में चंद्रमा जी है कि नी है? अरे। ए चंद्रमा जी भी बतावे, जको शिव जी री लिलाड़ में चंद्रमा जी है, जको समुद्र मूं पैदा हुयोड़ा है। अरे। जणा कयो चंद्र के बीच कलंक लगियो। शंख कयो, ओ ई हथलो रियो कोनी, गौतम ऋषि रे उठे गियो, जणा इने दाग लाग गियो है। चंद्र के बीच कलंक लगियो, जब धरक धरावर देह धरी है। अरे शंख केवे सुन सीप सियाधर, इण दुख से मेरे गंठ पड़ी है। अरे सा। अरे भाई, इण दुख है जको म्हारे गांठ पड़ियोड़ी है। जणा पहला सीप कियो, रे शंख, थारे इतो मोटो परिवार। अरे। अर बेटी रा बाप, लेण देण थारे न भळे थारे गांठ कीकर पड़ी? जणा पहला सीप प्रश्न करियो। अरे। के सिंधु पिता मुक्ताकर बंधव, सिंधु समुद्र ने के थारो बाप इतो मोटो समुद्र है, भळे थारी गांठ पड़ियोड़ी है। अरे। मुक्ता नाम मोती ने के मोती हिरको थारो भाई है, लक्ष्मी हिरकी थारे बहन है। जणा सीप कांई कह्यो, सिंधु पिता मुक्ताकर बंधव, चंद्र कला चवदीप सही है। अरे सा। आ लक्ष्मी जो भली जो भगनी, जो सुख देत निवास करी है। अरे सीप कवे सुण शंख सियाधर, क्या दुख से तेरे गंठ पड़ी है। पड़ी है। जणा ई कड़ी रे माथे पाछो शंख कह्यो, तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बींद कनत भरी है। अरे सा। आ लक्ष्मी जो द्वारन द्वारन एक सतान को क्यों नहीं भरी है। भरी है। चंद्र के बीच कलंक लग्यो जब धरक धरा पर देह धरी है। अरे शंख कवे सुण सीप सियाधर, इण दुख से मेरे गंठ पड़ी है। पड़ी है। क्यों भाई, ई दुख मारे गांठ पड़ियोड़ी, दूजो कोई कारण को नहीं। तो पार्वती विचार करियो रे, आ तो लक्ष्मी है। अरे। पूरी दुनिया संसार ने पोखण आळी है, हगळा रे खजाना भरण आळी है, इने माया रो घमंड वेगो। अरे सा। के मारे रेवणे एड़ा महल माळिया मकान, जाळी झरोखा हीरा पन्ना मोती जड़ियोड़ा है। और आपां तो कैलाश पर्वत रे मायने रेवां भाई पाड़ा में। अरे। अर आपणो पोजीशन इने परसण आयो को नहीं। जणा भाई मोटो आदमी करोड़पति वे विकजी रे, उणे घरे गरीब आदमी जावे नी, जणा वो उणी कदर कायदा में की समझे को नहीं। तो पार्वती जी मन में बड़ा पिछताया कि इण बीच नी आवता तो ठीक हो। अरे। जणा कवि लिखियो के उमा चली बैकुंठ द्वारे, नारद जी भरमाई। अरे मान सम्मान नहीं करियो लक्ष्मी, जद मन ही मन पिछताई। पिछताई है। अब इतो मन में पिछतावो हुयो पार्वती रे, के भाईड़ा नी आवता तो ठीक हो। अरे। अब जी कांई बेर होचियो, आ तो मांडो नी खोले, माया में फाटोड़ी है, आपां हालो। रवाने होण लागी पार्वती, अर विक जी लक्ष्मी ने ठा पड़गी। अरे। के हमें आ नाई जाई, रुके को नहीं। के लक्ष्मी आडो खोलियो। अरे। अरे कुण, पार्वती? के हाँ मैं। बेटी बाप, एक घंटो हुयो हेला करूं और तू आडो खोलियो को नहीं। आ कई विक जी लक्ष्मी सोचियो, भाई मैं जाणियो कोई भिक्षा मांगण आळा भिक्षुक हुया करे। अरे। जको कोई फिरे है, अर मैं सोचियो कोई जोगण वेला। अरे। आ विक जी बात कही, जोगण रो कह्यो। और भगवान शिव री राणी। अरे। और पार्वती जी ने बड़ी भारी रीस आई गी है। और कह्यो, ए लक्ष्मी, इत्ती कांई माया में फाटी है। अर बेटी बाप, तू मने जोगण बणावे। अरे। लक्ष्मी कह्यो, घणी ऊंची मती बोल पार्वती, मैं तने जाणूं हूँ। और मैं कांई कहूँ, पूरो संसार, पूरी दुनिया थारे पति ने जोगी केवे। अरे। तो भाई जोगी वे धणी जोगी, जणा उणी धणियाणी वे जको कांई बाजी। भाई नाम तो जोड़े हूँ चले संसार में, जोगी री पत्नी जोगण बाजी, हैं? तो संसार रे मायने भाई सब रो जोड़ो है, थाणेदार री पत्नी थाणेदारणी बाजी, मास्टर री पत्नी मास्टरणी बाजी, फौजी री पत्नी फौजण बाजी, तो जोगी री पत्नी तो जोगणी बाजी। अरे सा। और लक्ष्मी जी कियो, पार्वती, मैं कांई कहूँ, पूरी दुनिया कहवे के भाई शंकर भगवान तो भोळो जोगी है। अरे। शंकर भगवान भोळो जोगी है तो पार्वती, जोगी शब्द कोई हळको है को नहीं। एकदम आदमी आपरो नित नेम ते खरो रेवे, माळा फेरे, तपस्या करे, जकने जोगी री पदवी मिले, हर कोई ने जोगी री पदवी मिले को नहीं। लक्ष्मी जी होचियो, यूं करां, थोड़ी पार्वती ने खुश करां। अरे। पण विक जी बाद में कित्ती मीठी बातां करे, तो ही लक्ष्मी जी ने तो पछे पार्वती ने री आई गी है। ए बेटी बाप लक्ष्मी, मैं चलां थारे कने हथी करने आई। अरे। अर तू मने मेणो दियो है, जोगण बणाई है। आ लक्ष्मी कियो, इत्ती री करे जेड़ी बात को नहीं। पूरी दुनिया थारे धणी ने जोगी केवे। अरे। कीकर केवे? जणा उंडे में बिक जी देखो, लक्ष्मी जी पाछो पार्वती जी ने कांई केवे? अरे। के केवे, लक्ष्मी सुण ले गंवरा, सुण ले बात हमारी। अरे थारो पति गळे में सर्प राखे, शिव जोगी तपधारी। धारी। लक्ष्मी कांई कह्यो? केवे लक्ष्मी सुण ले गंवरा, सुण ले बात हमारी, थारो पति गळे में सर्प राखे, शिव जोगी तपधारी। सरस। तो भाई लक्ष्मी, परंपरा रो नेम है। अरे। और सर्प कने कुण राखे? पुराणे टेम ही बिक जी और रीति ही, जोगी लोग जको है, जको छाबड़िया रे मायने नाग पकड़ियो राखता। और वांरो ओ धंधो हो नाग पकड़ने रो। और आज भी आपां कई जगह देखां, शहरां सीटियां रे मायने कने छाबड़ी राखे और मांय नाग राखे। अरे। तो लक्ष्मी देखन बोली, पार्वती, मैं तने जोगण कयो तो गलत कयो को नहीं। थारो पति है जको गले रे मायने हांप अर बिच्छूड़ा लटकेड़ा राखे। अरे। जोगी छाबड़ी में राखे, थारो धणी गले में राखे। अरे। फर्क तो इतो ही है। और सर्प राखे नी, जको जोगी हुया करे और जोगी सर्प ने पालिया करे। आ बात कही उण टेम रे मायने विकजी बड़ी भारी पार्वती ने रीस आय गी है। पार्वती जी देखर बोली, लक्ष्मी, इतनी मोटी बात करे तू, म्हारे तो शंकर भगवान रो श्रृंगार है। अरे। बड़ा बड़ा नाग और बिच्छू दूजा हांप गोयड़ा हमेशा डोकरा रे चारूं मेर फिरता रेवे। अरे। और शिवजी रे पाळियोड़ा जीव है, जिको बा तो शिवजी रे कने रही, दूजा के कठे जाई। अरे। पण म्हालो धणी तो राखे हाव छोटो हांप गले रे मायने। अरे। और थालो धणी जको देख, अब पाछो देखो बिकजी, पार्वती लक्ष्मी जी ने पाछो कांई मेणो देवे। अरे। तो देखो बिकजी, पाछो पार्वती जी आपने को लक्ष्मी जी पार्वती जी ने मेणो दियो। अरे। जणा पाछो पार्वती जी लक्ष्मी जी ने केवे, के केवे गवरा सुण ले लक्ष्मी, सुण ले बात हमारी। हमारी। और क्षीर सागर में देख ले विष्णु शेष की शेष सवारी। सवारी। आ पार्वती देखर बोली, लक्ष्मी, तू मने कांई मेणो दियो? अरे। म्हालो धणी तो कोई छोटा पड़पड़ोटिया गले में राखे, जकने तू जोगी बणावे। अरे। थाला धणी ने देख, क्षीर सागर रे मायने 5 हाथ कोरी बां रे मायने मोटो शेष नाग पड़ियो। अरे। समुद्र मंथन करियो नी, जणी ढाई आंटा बिने ज लागा, दूजा नाग रा लागा को नहीं। तो आज इण संसार में शेष नाग हूं मोटो नाग को नहीं। और बोई ज नाग थारे धणी रे क्षीर सागर में पूरो बिछायोड़ो आंटा ठोकियोड़ा। अरे। अर उण माथे हूता रेवे, ऊपर जको छिया नी टेंट री। अरे। बा ई नाग री, जे क्यों बे फणा करियोड़ी है ऊपर नाग री। अरे। और बा फणा ऊं शेष जी री भगवान विष्णु रे छिया करियोड़ी राखे। अरे। क्यों बे समुद्र में रेवे जणा खुलो है समुद्र तो। अरे। जणा शेष जी जो ऊपर फण राखे, जणा बरसात बाड़ी वे तो ही बचाई ले। आंधी तूफान आवे तो आपरे फणा ऊं भगवान विष्णु जी ने बचाई ले, पाणी रो छांटो लागण दे को नहीं। जणा पार्वती देखर बोली, म्हालो धणी तो राखे छोटो नाग, जणा म्हारो पति तो है छोटो जोगी। अरे। और मैं हूँ छोटी जोगण, और थारो धणी तो मोटो नाग राखे, जणा थारो धणी है मोटो जोगी। अरे। और तू दुनिया में सबसे बड़ी जोगण है। अरे। आ बात केवी अर विकजी लक्ष्मी होचियो, रा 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 रा, भाईड़ा, हमकाले तो पार्वती कांटो काढ़ियो। अरे। अर तो आपां ने अबाणो भी मेणो मोटो दे दियो है। जणा लक्ष्मी जी विचार करियो विकजी कि इने एड़ो मेणो देवां। अरे। जको आ जिंदगी में मेणो भांग नी सके। अरे। अब आपां जे छोटा छोटा मेणा देवां नी, तो बांरो कीं हांदो लागे को नहीं। अर संवाद तो घणो लंबो चौड़ो है विकजी, पण इतो तो अगलो बतावां, बात घणी लंबी हो जावे। अरे। और आपां पण श्रोता लोगां ने जितनी टाइम मिले बिण हिसाब ऊं बात बणावां नी तो होरी हुणे। अरे। अर घणी लंबी, घंटे 1.5 घंटे री करता कथा तो बहुत लंबी है, पण अब मेन सार वे नी जिकी चीज आपणी बात में बताया करां। अरे। अब मैं विकजी उण टेम रे मायने लक्ष्मी होचियो एड़ो मेणो दां पार्वती ने। अरे। वो मेणो भांग नी सके। उण टेम रे मायने लक्ष्मी जी बोल्या, ए पार्वती, तू म्हारी कठे होड करे? अरे। म्हारे देख बैकुंठ, केड़ा तो मेल माळिया। अरे। और सोना चांदी रे तार ऊं है जको कसीदो काढ़ियोड़ो। अरे। हीरा पन्ना माणक मोती बीड़ियोड़ा। अरे थे जको कैलाश पर्वत रे माथे हावा चौड़े चौगान में बैठा हो। अरे। ना तो कोई आंधी टले, ना कोई मेह टले। हाव चौड़े चौगान में शिखर पहाड़ रे माथे बैठा हो। अरे। ए बेटी बाप, थारे माथो कसोल ने मकान ही कोनी। अरे। रेवणे वास्ते थारे झोंपड़ी कोनी। और तू म्हारी लक्ष्मी री बराबरी करे। आ बात कही विकजी, जणा बठे पार्वती जी ने आगे बोलण ने जगह मिली को नहीं। क्यों पार्वती ने ठा के भाई आपां तो है नी हिमालय री सबसे ऊंची चोटी है नी विकजी, जिणरो नाम कैलाश है। अरे। और कैलाश री शिखर री जिकी चोटी है नी, उणे माथे भगवान शिव जी रो और पार्वती जी रो आज भी धूणो है। अरे। और अपणे तिब्बत प्रदेश रे मायने हिमालय आयोड़ो है, उणे ऊपर ही तो वो क्षीर सागर है, मानसरोवर झील, और बठी वो कैलाश आयोड़ो है। अरे। तो पार्वती होचियो भाई, ओ मेणो दे दियो, मीनू जाग्या पे बोल काई काई ने तो बैकुंठ रेवणे वास्ते। अरे। और सोना चांदी रा मेल माळिया पण है को नहीं। हमें बठूं बिगजी मोळी पड़ परी और पार्वती चुपचाप लक्ष्मी जी करूं रवाना हो गी है। हमें आई खिलास में बिगजी रे पार्वती तो रूठ परी न बैठ गी है। शंकर भगवान हेलो करे पार्वती, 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 पण पार्वती तो बतलावड़ी बोले को नहीं। इतो कया पछे बिगजी थाने ठा लक्ष्मी कई मेणा दिया। अरे। और पार्वती ने रीस एड़ी री झाल चोटी आयोड़ी, कियो डोकरा, मैं राजा हिमाचल री कन्या। अरे। और राजपाट रे मायने सैर सपाट में रियोड़ी। अरे। और मेल माळिया जाळी झरोखा और थारे लारे हार मैं तो की हुक देखियो को नहीं। हाथ जोड़े चौगान में बैठा बैठा बाबा, पण रेवणे मकान ही कोनी। अरे। शंकर भगवान के पार्वती चिंता क्यों करे? अरे। और देख पार्वती, मने खुद ने राखणे री शौक है को नहीं। थने तो ई चीज री ठा कोनी। लक्ष्मी ने कहणो कि थारे पति रे कने शंख न चक्र न घोटा न नी। अरे। ए मारे पति रे शंकर ही दियोड़ा है। 14 राजा निकलिया पार्वती, बठे अध्यक्ष मैं ही जो बणियोड़ो। अरे। पण मैं तो आगे बेचण में ही बेचण में रियो, कोई ने तो वे लेवणी शौक, कोई ने वे देवणी शौक। अरे। तो मैं तो पार्वती देवण में ही देवण में रियो, अपणे खुद रे पल्ले की राखियो को नहीं। कया दिन दिन भोलेनाथ बांट दिया तीन लोक एक पल भर में। पल भर में। अरे प्रथम वेद वो दिया ब्रह्मा को, बड़ा वेद का अधिकारी, विष्णु को दे दिया चक्र सुदर्शन और लक्ष्मी सी सुंदर नारी। अरे। तो गंधर्वां ने राख दीवी और आपणे को बड़ा बड़ा ऋषि मुनियों ने काम देन कल्पवृक्ष दिया। तो शंकर भगवान को 14 रत्नां रो अध्यक्ष मैं ही जो, पण मैं मारे घरे की राखियो को नहीं। और पार्वती कियो डोकरा, मने ठा है तीन लोक ने पुरवण आळा थे हो। अरे। मारो आपरो तप छानो को नहीं। जणा मैं 3.5 करोड़ व्रत करिया, भाई मने पति मिले तो शंकर भगवान मिले। अरे। कयो पार्वती व्रत किया 3.5 करोड़, निरभे तीनों लोक से जद पाई शिव जी री जोड़। अरे सा। तो भगवान मने ठा है, पण मने पार्वती कयो लक्ष्मी मेणो दे दियो और रेवणे मकान तो बनाणो पड़ी। अरे। तो शंकर भगवान कियो क्यों होच करे बेटी बाप, एक पल में खलक रचाई दूं मैं। अरे। एक पलक में सृष्टि री परलय कर दूं, मारी राणी मेर तू होच करे। अरे। चिंता छोड़। हमें शंकर भगवान पूगा बिगजी पार्वती ने बढ़िया खुश कर दिए। पार्वती बोली, डोकरा, मैं जद खुश वेऊं के बैकुंठ सुंदर रेवणे मारे मेल माळिया वे, जणा मैं राजी वेऊं। अरे। आ बात की बिगजी, उणी टेम रे मायने भगवान भोलेनाथ डमरू बजायो है। अरे। और डमरू बजाय और देवता रा शिल्पकार आपणे को विश्वकर्मा जी ने याद करिया। अरे। खट आई परा भगवान विश्वकर्मा जी हाजर होय गया है। हमें हाजर होया और हाथ जोड़ प्रार्थना करी, बोलो शंकर भगवान, कियो भाई मारे पार्वती रूठ गी, नाराज होगी और आके अपणे रेवणे मकान कोनी, एड़ी बढ़िया लोकेशन होणी चाहिए, एड़ो बढ़िया मकान होणो चाहिए, जेड़ो तीन लोक में नहीं है। अरे। आ कई तो विश्वकर्मा भगवान बोलिया, बाबूजी इनो कई होच करियो, हमारे एक पल में बनावां। अरे। हमें बिगजी लोकेशन केड़ी देखी, चारों मेर तो 100 योजन समंदर। अरे। और बीच रे मायने हो त्रिकूट पर्वत। अरे। त्रिकूट पर्वत किने केवे, भाकर रा मोटा मोटा तीन खूणा निकलियोड़ा। अरे। इणे वजह उण भाकर रो नाम हो त्रिकूट। हमें बिगजी त्रिकूट पर्वत हो समंदर रे बीच रे मायने। अरे। उणे माथे विश्वकर्मा जी बहुत बढ़िया नगरी रो निर्माण कर दियो है। अब निर्माण करियो बिगजी तो ऐसी आपणे को मेल माळिया बनाया जेड़ा तीन लोक में ही नी है। अरे। पूरी नगरी जो होने री। अरे। मेल माळिया होने रा, दीवारां होने री और आपणे को पिलंग दूजा होने रा, ठाम बर्तन सब सोनो ही सोनो। अरे। अरे मायने जगह जगह माथे हीरा पन्ना माणक मोती लाला जवरात जड़ दिया है। ऐसो सुंदर भवन बनायो जैसो तीन लोक में नी है। अरे। हमें बणा और शिव जी पार्वती जी विश्वकर्मा भगवान लेन गया और कियो चलो नगरी बताऊं। अरे। हमें लजाई बिगजी पूरी शहर बाजार में घुमाया है। अरे। दा बड़ी भारी गलियां, चौवटा, मार्केट दूजा, इतनी सुंदर मंजियो नगरी बनावे जणे उमें कई कमी है। अरे। भगवान विश्वकर्मा जी बहुत बढ़िया लंका नगरी रो निर्माण करियो, देखते ही पार्वती खुश हो गी है। बहुत खुश हुई पार्वती और महादेव जी तो पार्वती जी ने खुश करने रे वास्ते जब नगरी बनाई। अरे। और सोने रा महल माळिया बनाया। अब देख पार्वती खुश हुई अर कियो, हाँ भगवान, हमें यूं करो, 33 करोड़ दई देऊं, थने बुलाओ। अरे। और हगळा ने निमंत्रण देवां, लक्ष्मी ने विष्णु भगवान ही बुलावां। अर पछे लक्ष्मी आई, माला मेल मालिया देखी जण माला रे आगे बिना आळा मेल मालिया फेल होय जाई। अब बिग जी उद्घाटन करने वास्ते नारद जी ने बुलाया है। अर कुंकु पत्रिका लिख परी सरग मरतु पताळ तीन लोक में भेज दिए। अब 33 कोटि देवता, ऋषि, मुनि, नाग और सिद्ध, विद्याधर, गंधर्व सबां ने निवतो दे दियो। उण टेम में उच्च कोटि रा बां ने हगळा ने लारे किणी राख्या कोई नहीं। और सृष्टि रा बड़ा बड़ा चक्रवर्ती, सम्राट, राजा, महाराजा हगळा ने निवतो दियो। अरे। हमें हगळा ई सामरा भेळा होया बिग जी। अरे। अर हुयो बढ़िया जागण। अरे। अर लक्ष्मी देखी लंका नगरी ने, होच्यो, रा रा, एड़ी नगरी में पार्वती रही। अरे। एड़ा मेल माळिया रे मायने, जणा तो हम ही आपां ने मेणा देई। अरे। अबे लक्ष्मी होच्यो जे इण घर में रेवास कर दियो। अरे। तो आ पार्वती आपां ने पाछो मेणो देई, बोले जड़ा राखे कोई नहीं। पाणी हूं आपां ने पाछा पतला कर देई। अरे। और आपां इने ओइज मेणो दियो कि भाई थारे रेवणे घर कोनी, घर आ तो तीन लोक में नी है, जेड़ो सुंदर घर बणाई लियो। अरे। जणा लक्ष्मी जी देखो आपरी ऐसी माया विद्या चलाई बिग जी। अरे सा। जणा कहे के आपां नवे घर में रेवास करां नी, जणा पहला होमायती करन पछे रहणो चाहिए, सीधो रेवे नी, जणा वो फळापे कोई नी। अरे। जणा सामरा बढ़िया शिव जी महाराज जागण दिरायो और बड़ा बड़ा गंधर्व स्वर्ग लोक रा कलाकार आया, अप्सरावां नाचने वास्ते आई। अरे। और रात रो बढ़िया स्टेज प्रोग्राम है, सुबह हवन करियो। अरे। अब हवन रा पुरोहित जी किने बणाया यज्ञ करने वाला, के पुलस्त ऋषि ने। अरे। पुलस्त ऋषि ने ब्राह्मण आपणे यज्ञ रा मेन यज्ञ करता बणाया है। अरे। और उण टेम रे मायने पुलस्त जी रो बोल बालो, सब सात ऋषियां में ऊंचा पड़ता। अरे। और वे यज्ञ हवन करण लाग गया है। बस एड़ो जोड़ परा शिव जी पार्वती जी बैठगा, हवन दूजो कर पूर्ण आरती हुई। अरे। और महादेव जी खुश व्हन के लो महाराज, हमें दक्षिणा मांगो। अरे। दक्षिणा रो कयो, उण टेम में बांरे जीवां माथे लक्ष्मी प्रवेश कर गया है। प्रवेश करिया महाराज रे जची रे भाईड़ा, तो महादेव डोकरा भळे बणाई ले। अरे। आपां किते खपां तो एड़ी होने री नगरी आपणो बणाईजे कोई नहीं। बोलिया, बाबजी वचन देवो तो मांगूं। अरे। जणा शंकर भगवान वचन दियो, के सा महाराज पुलस्त ऋषि मांगो, मांगे ज्यूं दूं। अरे। जणा पार्वती ने महादेव जी ने दोनों लिया बचनां में। अरे। बचनां में लेन कियो, बाबजी थे तो भळे बणाई लेवो एड़ी नगरी। अरे। मैं जे जिंदगी भर री कमाई लगाऊं नी, म्हारी आवण वाली हात पीढ़ी खप जा तो एड़ी होने री नगरी नी बणा सके। अरे। अर बाबूड़ा, आ दक्षिणा में आ लंका नगरी मने दे दो। अरे। जणा बिग जी शंकर भगवान तो भोलेनाथ था। अरे। और तीन त्रिलोकी रा नाथ, आपां कई का माया किणी महादेव री। महादेव हूं ऊंचा कोई देव नी है। अरे। क्यूं डोकरो प्रसन्न वे जणा न्याल कर देवे। अरे। और शिव जी कह्यो, ले भाई पार्वती, घणी आपणे रेवणे बणाई ही। अरे। पण हमें महाराज पुलस्त ऋषि जी दक्षिणा में मांग ली जणा वचन दे दिया आपां। अर सृष्टि रा हगळा ही बड़ा बड़ा लोग बैठा, हमें नटां कोई नहीं। खट शंकर भगवान तो संकल्प कर परी लंका दक्षिणा में दे दी है। दक्षिणा में दीवी बिग जी र पार्वती रो मुंडो उतर गया है। आ रा रा रा, देखो थे आपां तो घर बणायो रेवणे वास्ते। अरे। दुनिया में कहणो अर्थ चले भाई, दक्षिणा दक्षिणा रे हिसाब हूं वे, कोई अगले रो घर थोड़ी मांगीजे। अरे। ए तो मूं तो घर ही मांग लियो। तो शंकर भगवान तो बचनां में एड़ा बिग जी कीं कह्यो कोनी। अरे। भोलेनाथ तो कह्यो भाई जबान हूं कह दियो जको कह दियो, दे दी जको दे दी। अरे। पण पार्वती जी ने बठे रीस आई गी है। पार्वती जी देखन बोलिया, पुलस्त ऋषि, आप लालच दुनिया करे, पण आप कुलालच करियो। अरे। मैं म्हारे रेवणे वास्ते बढ़िया लंका नगरी रो निर्माण करियो। अरे। और थां मांग ली, पण रे तीन पीढ़ी होने री आगे रेवे कोई नहीं। तीन पीढ़ी तक ही होने री रही। और भगवान शिव जी रो अंश ऐसो धरती माथे पैदा वे, बो ईज इने जलाई परी न कोयलो करी राख, दूजो वे कोई नहीं। तीन पीढ़ी लंका रे माथे होने री रेवणो वचन दे दियो है। देई परा बिग जी, अर शंकर भगवान पार्वती तो पाछा कैलाश में आपरे हाजटे आय गया है। महादेव जी बोलिया, पार्वती, आपां तो बड़ा खुली हवा में खुश हां, आपणे कैलाश री होड़ कोई करे कोई नहीं। दुनिया में सबसे ऊंचा पर्वत री शिखर माथे बैठा, पूरी दुनिया माथे नजर राखां। अरे। आपणे अठे ठीक है। जणा बिग जी वचनां में आयगा भगवान शिव जी तो। अरे। जणा पार्वती जी आगे हलो कीं कह्यो कोनी, पण आ जरूर कही भैया तीन पीढ़ी होने री रे, आगे लंका होने री रे कोई नहीं। दे दान दक्षिणा में, अर पाछा महादेव पार्वती तो आपरे कैलाश में माळा फेरणे आय गया है। जणा बा लंका बिकगी, तीन पीढ़ी होने री। पुलस्त ऋषि लंका में राज करियो, 12 पुत्र विश्वश्रवा राज करियो और रावण राज करियो। अरे। और रावण री टेम में शिव जी रे अंश सूं भगवान हनुमान जी महाराज पैदा हुया, जो काल आळी बात में बताई आपां लाल एपिसोड में। तो हनुमान जी महाराज जी पाछा लंका में जाय और लंका ने जलाई। अरे। जलाई परी घणी होने री पण पाछी राख बणाई दी। घणो ही विश्वकर्मा जी पाछो निर्माण करियो, पण बैड़ी लंका शिव जी पहले बहुत बणाई जैड़ी बणी कोई नहीं। तो लंका जली तो माँ पार्वती रे वचन हूँ जली, और तीन पीढ़ी माथे ज रहणे रो राज रो वचन हो। तीन पीढ़ी राज बदलगो, राज घणो विभीषण जी करियो, पण लंका होने री री कोई नहीं। एड़ी वार्ता लेण देण बणी बिकजी तो अपणे सब श्रोतागण ने कहणो है कि ऐसा कोई प्रकार री त्रुटि वे तो क्षमा करजो। और आ बात सुण परा'र पाछा जरूर कहजो थाने केड़ीक लागी। नया श्रोता सुण रिया जको चैनल ने जरूर सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक, शेयर कर, कमेंट कर जरूर बताजो कि बात थाने केड़ीक लागी है। लागी है।